अली अकबर जे रुखसारन दा रत वही रहा जिस्म सारो रतो रता पंजे पाक हथन सा पेशानी उगन था लहू मुबारक उगन था अली अकबर बच्चा अखड़ियों त खड़ निहार सही अली अकबर वो भाग त ची बुधा अली अकबर वही रब के प्यारो जो जेमल जवान बच्चे जो जनाजो खड़ी खेमे ने अचे तो ओडी मल तव्हां समझो त खेमे जो हाल छा थियो ए बच्चन वारो ए पुट नहीं न्याणियुन वारो औलाद केॾो मिठो आ औलाद केतिरो प्यारो आ पर पुछो ने हुसैन जे सब्र खे जे हेड़े जवान बच्चे जो जनाज़ो खणी आयो आ ऐं खेमे में अची फरमाए तो सब्र कयो सब्र कयो सब्र जी तलकीन करे मुझो सोनो इमाम हुसैन पंहिंजे खेमे जे दरवाजे ते वेठा आहिनि त बीबी साइण थी अर्ज करे त ओ मुंहिंजा घोट हुसैन हे निहार अली असगर जो छा हाल थी रहियो आ ही रोए थो त रोअण नथो निकिरेसि उन जे करे बेताब थी रहियो आ ओ मुंहिंजा प्यारा हुसैन मुझे बचड़े के को पानी जो ढुक खपे हजरत इमाम हुसैन बचड़े के खणी फुरात दे हलन था त 4000 लश्कर यजीदिन जो फुरात ते पहरेदार बीठो आ जो कूफी करबला में पानी ना प्यारी उते अली शाह के शहजादा सारीन निकरियो निहारीन चढ़ मीर मुहम्मद अरबी जिरमल हजरत इमाम हुसैन बचड़े के खड़ी फुरात दे हलन था हुरमल नाले हिकिड़े खबीस निशानो झले जो तीर हुयो त मासूम जे गिची मुबारक में लगो अली असगर जो रत जो फुहारो निकतो अबे जे गोद में बचड़े तड़पंदे दम परवाज कयो जेमल अली असगर जो जनाजो खणी मोटियो आ बीबी पुछा थी करे त पानी मिलियो जो बचड़ो खामोश आ फरमाइण था सब्र कर बीबी अली असगर वञी नाने जे हौज़ कौसर जो पानी पीतो समझ फरमायो जॾे सब साथी शहीद थी विया रफीक दोस्त गमख्वार बचड़ा भाइटिया भाणज भावर सब शहादत जो प्यालो पी विया त हाणे मुंहिंजो सुहिणो हुसैन खेमे जे दर ते अची वेठो आहे ऐं इटे खे हथ ॾेई गर्दन झुकाए हाणे सोचे पियो त जन मूंसां इहो हाल कयो आहे त पोयों मुंहिंजे बच्चनि जो हू छा हाल कंदा हिकु बच्चनि जे शहादत जो गम साथियुनि जे जुदाई जो गम वरी बचड़न जे कैदी थियण अहल बैतन पाक दामन जे कैदी थियण जो गम हजरत इमाम हुसैन पंहिंजे खेमे जे दरवाजे ते गमगीन थी वेठा आहिनि अचानक साईं खे को ख्याल आयो हजरत इमाम हुसैन पान के तन्हा समझो पान मां अकेलो थी वियो आहियां ओॾी महिल हजरत इमाम हुसैन
फरमाइंदा हल मिन मुगीसिन युगीसुना हल मिन मुईनिन युईनुना आहे को जेको मुंहिंजी मदद करे आहे को जेको मुंहिंजी दाह ॿुधे ए हुसैन इब्न अली काश जेका मुला हुजे पंहिंजो सिर तुंहिंजे कदमनि तां कुर्बान कया पंहिंजा बच्चा गोर कया पंहिंजा जमायती मोहब्बत कुर्बान और मैं हल मिन मुईनिन युईनुना हल मिन मुगीसिन युगीसुना आहे को मुझी दाह ॿुधण वारो आहे को मुझी मदद करण वारो दोस्तों भाइरो जॾहिं यतीम जी दाह निकिरंदी आहे जॾहिं मज़लूम जी दाह निकिरंदी आहे त अर्श जुंबश में अची वेंदो जेॾी महिल मुंहिंजे आका हुसैन ये लफ़्ज़ फरमाया है खुदा दे रहमत जो दरिया जोश में अची वियो आवाज़ आयो ते हुसैन इब्न अली रब जी मदद पहुंची चुकी आहे पाण निहारनि त परिंदे जी सूरत में मथों काशे फड़कण लगी आहे आवाज़ आयो ही अल्लाह जी मदद पहुंची चुकी आहे ए हुसैन इब्न अली तव्हां वात ज़बान चोरियो जीअं चवंदो तीअं थी पवंदो अॼु जेकॾहिं चओ यज़ीदी तास नास थी वञनि यज़ीद जो लश्कर तबाह बर्बाद थी वञे या दुश्मन जी बर्बादी चाहियो तव्हांजो इख्तियार आहे जे रब जो दीदार चाहियो तव्हांजी मर्ज़ी आहे ए हुसैन रब जी मदद पहुंची वई आहे हाणे तूं जीअं चवीं तीअं थींदो या रब जो दीदार चाही त दीदार जूं दरियूं खुलण वारियूं आहिनि शहादत थींदी शहादत वेले में रब जो जलवो हुस्न बेमिसाल हुस्न उलूहियत बेनकाब थियण वारो आहे रब ज़ुल जलाल जा जलवा दीदार थियण वारा आहिनि हुसैन रब जो दीदार चाही तुंहिंजी मर्ज़ी यज़ीदियुनि जी बर्बादी चाही तुंहिंजी मर्ज़ी इमाम हुसैन ख़बर थी छा जवाब ॾिनो हज़रत इमाम हुसैन ओॾी महिल छा चयो मुंहिंजे आका हुसैन चयो त बस इहा ई ॻाल्हि मूं ॾिसणु चाही थे त मुंहिंजो को मददगार आहे बि या न बस रज़ीना बिक़दा इल्लाह मां अल्लाह जे रज़ा ते राज़ी आहियां सिर वियो कुर्बान थियो नाने जे दीन खे ज़िंदा करण अञा खणी ॾिसनि त मलाइकनि जूं फ़ौजूं लही आयूं आहिनि छो त पाण कंहिंखे मुतलिक मदद जे लाइ सॾियो कंहिं हिकिड़े खे नालो वठी न मुतलिक सॾ कयो त हल में मुईन आहे को मददगार कंहिं इंसान खे न कंहिं लश्करी खे न कंहिं फौजी खे न कंहिं मखसूस टोले खे सॾियो पाण मुतलिक निदा कयूं त आहे को मुंहिंजी मदद करे हुन रब जी मदद लथी आहे हिन हज़ारे मलाइकनि जूं फौजूं नाज़िल थियूं आहिनि ओ प्यारा हुसैन अॼु जीअं चवंदे तीअं थी पवंदो हेॾे निहारनि त जिन्नात जूं फौजूं अची वियूं आहिनि ए प्यारा हुसैन असीं तुंहिंजे नाने मोहम्मद करीम जा गुलाम आहियूं तुंहिंजे बाबे अली जा मुरीद आहियूं ए प्यारा हुसैन जो जीअं चवंदे तीअं करण जे लाइ तयार आहियूं मुझे प्यारे हुसैन फरमायो बस इहो ई मूं ॾिसण पे चाहियो हाणे मूंखे तव्हांजी मदद जी ज़रूरत नाहे मां पंहिंजे रब जे दीदार में राज़ी आहियां मालिक करीम जे जलवे जे लाइ मुश्ताक हुयुसि जो मूं नंढपण खां ॿुधो हुयो त हुसैन खे शहादत मिलंदी शहादत जे वक़्त में रब जा जलवा ई दीदार नसीब थींदा मूं
दीदार जे इश्तियाक में काटी आ मन कान युरीद लिका अल्लाह फइन अजल अल्लाह लात जेके अल्लाह जो दीदार चाहन था जल्द मुलाकात जो वेलो अचण वारो आ मां तने इंतजार में हुयुसे त कदे दीदार जा जलवा पर्दा हटदा हुस्न उलूहियत जा जलवा नसीब थींदा बस मुजी वा अज मुराद पूरी थी रही आ रज़ीना बिक़दा इल्लाह अल्लाह जी रज़ा ते राज़ी है अल्लाह अकबर कबीरा जेरी मल हजरत इमाम हुसैन पंजे खेमे में अंदर अचन त ॾिसन हजरत ज़ैनुल आबिदीन बीमार आ सो उठियो आ पुठी ज़ैनब जा हथ पे दस बच्चा तू काने थो वनी त हजरत इमाम ज़ैनुल आबिदीन तो जे पुठी बुधी कोन बाबे छा चयो बाबे चयो हल में मुईन युईन ना आहे को मददगार ओ पुठी छडे अली औसत मां ज़ैनुल आबिदीन पंजो सिर वापे जे कया जो कुर्बान कया पंजी जान नाने जे दीन दा फिदा कया पुठी रोके पई बच्चा तू बीमार रही बच्चा बीमार रही तू ज़ईफ रही उठण जी हलण जी तो में सिकत ना है फरमाए तो बुधी कोन पुठी बापे छा चयो हजरत इमाम हुसैन अचन दिसन त बचड़ो टेक नहीं उठे तो पियो वनी भाकुर पातऊस सीने सा लातऊस बचड़ा ए मुजा प्यारा ज़ैनुल आबिदीन जे तू भी शहादत मानी दे त मुजा अहले बैत मुजा बच्चा मुजो नस्ल क़यामत ते किए जारी थींदो तुझे ही जरिए त अहले बैत क़यामत ते जारी थियणा मुझे सोने इमाम हुसैन पंजे बचड़े के पंजी बातनी अमानत नेमत ता फरमाए दुआऊं दिनियूं हन फरमाइन था ए बचड़ा ज़ैनुल आबिदीन तोखे नसीहत थो कया तो दुश्मन सा भी भलाई कजाए हर के सा चंगाई कजाए सब्र ही बर्दाश्त कजाए बचड़ा हे अहल बैतन जो काफिलो वठी तोखे ही त मदीने पहुंचाइणो आ हिन पर्देदार बीबियुन जो बियो केर महरम थींदो तू ही ताही हिनन के वठी काफिलो कतारे मदीने पहुंच जाए जरे मदीने पहुंची त मुझे नाने मोहम्मद करीम के परदेसी हुसैन जा सलाम अर्ज कजाए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह मुसाफिर हल्या करे मोकिलाणी मुसाफिर हल्या करे मोकिलाणी प्यासा सैयद न पीता पानी सकीना जसुड का ज़ैनब जी ज़ारी रुनी पाक दामन थे वरका बेचारी अबाणन जे खातिर हुई सुगरान मानी प्यासा सैयद न पीता पानी मुसाफिर लाव्या करे मोकिलानी मुसाफिर जॾहिं महिल हज़रत इमाम हुसैन पंहिंजे खेमे मां मोकल वठी मैदान में निकिरनि था ऐं उन टाइम ते निमाज़ जो वक़्तु थिए थो मुंहिंजे सोणे हुसैन फरमायो ओ यज़ीदियो थोरी देर सब्र कयो त मां हुसैन अल्लाह जी निमाज़ पढ़ी वठां
ओ यजीदियो ही सिर भी कट जो में मुझो घर सिर बच्चा बार कुर्बानी जे लाए तैयार पर एतरी देर छड़ियो त मां अल्लाह जो फर्ज अदा करे वठा मता क्या मजड़ियाड़े में नाने मोहम्मद करीम जी मयार मिले ओ बचड़ा हुसैन नमाज छो छड़ी हुई वदा मुझे सोने हुसैन हेड़े वक्त जे अंदर भी नमाज पढ़िया सजदा दिनाइन अल्लाह जे हुजूर में पेशानी रब जे हुजूर में सजदे में झुकाइया ओ मुजाजीज ही इश्क वारी नमाजा न मस्जिद में न बैतुल्लाह के दीवारों के साए में अरे नमाज़े इश्क अदा होती है तलवारों के साए में तलवारुनि जे साए में वसंदड़ तीरन जी बरसात जेठा मुझे सोने हुसैन नमाज पढ़िया ओ पिरी प्यारा दुनिया वारन के सबक सेखारे वियो तो हेड़े घड़ी जे अंदर हेड़ी आजमाए जे वक्त में भी नमाज छड़नी नाए वो यजीद तो हंदन बिस्तरन पलंगन ते सुतो पियो नमाज पढ़े ही कोन थो यजीद बेनमाजिया मुझो सोनो हुसैन तो नमाजिया इमाम अली अकबर नमाजिया मुझो सोनो हजरत गाजी अब्बास नमाजिया अल्लाह अल्लाह इमाम ज़ैनुल आबिदीन नमाजिया हजरत इमाम हुसैन के बारे में शिया आलिम पंजे किताब में आयान शिया में लिखे तो पियो तो हर रात में हर ॾींहं में हजरत इमाम हुसैन 1000 रकातूं नफिल नमाज पढ़ंदो घणियूं रकातूं अल्लाह अकबर कबीरा 1000 रकातूं नफली नमाज पढ़ंदो आ पर हे हुबदार तो सदाई इमाम हुसैन जो मोहब्बतदार तो सदाई अज़ादार तो सदाई हुबदार तो सदाई त सोने हुसैन वारी नमाज पढ़ी लेकार सजदा कर रब जे हुजूर में झुकी प ओ मुजादा जे जो नमाजूं छड़े नहीं त क़यामत जे ॾियारे मुझे सोने हुसैन जे क्या तू कंधो केड़ो खणंदे जे क़यामत जे ॾियारे मुझो आका हुसैन पुछई त मूं त तीर तलवारुनि वसंदे नमाजूं पढ़ियूं ओ हुबदार तू त चङो भलो घर में वेठे तो छो न नमाज पढ़ी पो मुझे आका हुसैन जे क्या तू केड़ो जवाब ॾींदे मुझो सोनो हुसैन 25 हज पैदल कया थई घणा हज 25 हज पैदल कया मुझो सोनो हुसैन नमाजिया हाजिया गाजिया मुजाहिदा परहेजगारा मुझा दोस्तों मुझे सोने इमाम हुसैन पंजी पूरी जिंदगी में कदे नमाज न छड़िया सखिया जवादा अल्लाह अल्लाह हिकड़े वक्त में लख रुपया खैरात करे तो मुझो सोनो हुसैन करे अॼु पैसनि खे गंढियूं न लिकायूं वेठो आहीं सदाई तो हुसैन ही हुबदार आहियां खुदा जे रस्ते में खर्च करण तो के दुखियो तो लगे अरे दौलत रब ॾिनई पैसो रब ॾिनई ज़िनाउनि में तो खर्च करी चोरियुनि ऐं ज़ोरियुनि में तो खर्च करी नशनि ऐं शराबनि में रब जे ॾिनल मिल्कियत खे अल्लाह जे बेफरमानी में खर्च न कर ओ मुंहिंजा पिरी प्यारा ये ज़िनाऊं न कर शराब न पी भंगू न वापराए बेहयाई जा कम न कर छो त इहे कम मुंहिंजे सोने हुसैन के पसंद न आहिनि
रब दौलत ॾिनई, रब पैसो ॾिनई त तूं छा कर? निमाज़ूं पढ़, तूं मस्जिदूं अॾाए, तूं दरगाहूं ठहराए, तूं मदरसा तामीर कराए। रब जे ॾिनल पैसे खे अल्लाह जे नाले ते ख़र्च कर त पाई पाई तोखे लखनि बराबर अजर मिलंदा। وَأَنْفِقُوا مِمَّا رَزَقْنَاكُمْ जेको मूं रब तव्हांखे रोज़ी ॾिनी आहे मुंहिंजे नाले ते ख़र्च ऐं ख़ैरात कयो। मन जा बिल हसनते फलहू अश्र अमसालिहा। हिकु ऊण मुंहिंजे रस्ते में ॾींदे मां रब तोखे 10 ऊण उन जो बदिलो ॾींदुसि। रब दौलत ॾिनी आहे त रब जे नाले ते ख़र्च कर न, खुदा जे नाले ते ख़र्च कर, पोइ रब तुंहिंजी इज़त बि वधाईंदो, तुंहिंजे माल खे बि वधाईंदो। ओ मुंहिंजा पिरी प्यारा, ये भंगुन में पैसो बर्बाद न कर, शराब में पैसो बर्बाद न कर, जुआउन में व्याजन में पैसा बर्बाद न कर। रब जे ॾिनल हलाल दौलत खे हराम में ख़र्च कंदे त वाहिदुल क़हार जे अॻियां पुछाणो ज़रूर थींदो। अब थींदो कोन थींदो? मौत ईंदो कोन ईंदो? सदाई जहिड़ो हूंदे? ओ समझ रख थी सियाणो वतन थई पराओ, है समझ रख थी सियाणो दा वतन थई पराओ। परावने देरन जो आही तूं कराओ, अदा कई हलिया विया छॾियो पे असी ॾींहं बटड़े मुसाफ़िर दायूं, वेंदासूं वतन ॾे छॾे पंहिंजूं जायूं। असी ॾींहं बटड़े मुसाफ़िर दायूं। तुंहिंजी दौलत चङी उहा आहे जेका रब जे रस्ते में ख़र्च कयई। तुंहिंजो पैसो सचायो उहो आहे जेको मालिक जे रस्ते में ख़र्च कई। ओ मुंहिंजा दा बैंक में 1000 रुपया रखाए छॾी, ओचितो मौत अची वियो, इहे लख इते धूड़ पिया पाईंदा, तोखे त नफ़ो कोन मिलियो। इहो पैसो तुंहिंजे कहिड़े कम जो? नफ़ो ॿिया वठंदा, फ़ाइदो ॿिया वठंदा, हिसाब तोखूं थींदो। तुंहिंजी दौलत उहा आहे जेका अल्लाह जे रस्ते में ख़र्च कयई। इहा दौलत तुंहिंजे लाइ जन्नत जूं माड़ियूं वॾाईंदी। रब वक्त ॾिनुई, सरमायो ॾिनुई त उनखे रब जे रस्ते में ख़र्च कर। जेको वक्त मिलियो अथई इबादत में गुज़ार, रब जे ज़िक्र में गुज़ार, क़ुरान जी तिलावत में गुज़ार, नेकी जे कमनि में गुज़ार। ख़ुदा जो कसम, मूं अॼु रिवायत पढ़ी आहे, हदीस रिवायत में अचे पियो थो त जेॾीमहिल हज़रत इमाम हुसैन मैदान करबला ॾे हलनि पिया त मुंहिंजे सोणे हुसैन जे हथ में रब जो क़ुरान हुयो। छा हुयो? ॻाल्हि तूं चईंदुसि मूंखे क़ुरान पढ़ण जे लाइ टाइम ई कोन्हे। हा, 2 कलाक टीवी जे मथां वेठो आहीं, 4 कलाक जी फिल्म ॾिसण जे लाइ तो वटि टाइम आहे, वॾेरे जी ओताक में वेहण जे लाइ तो वटि टाइम आहे, होटल ते वेही ड्राड़ू ऐं बटाकू हणण जो तो वटि टाइम आहे, क़ुरान पढ़ण जो टाइम कोन अथई। हा दा, तोखे महबूब जे मथां सलात पढ़ण जे लाइ टाइम कोन्हे। ओ मुंहिंजा पिरी प्यारा, को वक्त कढी वेही दिलबर नबी ते सलात पढ़ त रहमत आई। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, हो करे वठजे की करेणो थई वरी वापस
हिसाब किताब थियणो थई सारे सब साफ ॾियणो आ छॾे हिन दार दुनिया खे क़बर ॾे नेठ हलणो आ अब क़बर में भी हलबो अल्लाह जे अॻियां पेश थिबो हाँ पोइ मुंहिंजा पिरी प्यारा कुछ तैयारी कर वक्त वञे पियो गुज़रंदो ज़िंदगी जो गुल ॼाण कुमायो मौत मथों भरियो बीठो आ अमल साले कयो रब जो ज़िक्र कयो शरीयत ऐं सुन्नत जी ताबेदारी कयो 5 वक्त निमाज़ पढ़ो जेकी निमाज़ न पढ़ंदा आहियो से निमाज़ शुरू कयो समझो था निमाज़ 5 वक्त पढ़ो शरीयत पाक जो ताबेदारी इत्तबा मुझे सुने सरदार जो कयो महबूब जे गुलामी वारी वाट वठो तांजा बई जहान रब आबाद सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह हे मौली साहब तांखे ॿुधायो पे किताब सिगरेटन जा सूर पढ़ी ॾिस त मुसलमान तुंहिंजो केतिरो पैसो कहिड़नि कमनि में ख़र्च थो थिए ऐं कीअं मुसलमाननि खे सिगरेट ऐं तमाकू तबाह थो करे मुंहिंजा दोस्तो ही किताब वॾी महिनत सां लिखियो आहे इहो पाण पढ़ो ऐं मुंहिंजी तव्हांखे गुज़ारिश आहे त इहो ॿियनि ताईं बि पहुचायो इहो पैगाम अमानत आहे तव्हां वटि ही किताब पढ़ो हिकिड़ो भेरो 2 भेरा पढ़ी वरी कंहिं ॿिए मुसलमान खे ॾियो वरी 3 खे ॾियो इहो पैगाम घर घर आम कयो ऐं ॿियो ही किताब आहे सफ़रनामो जंहिंमें मदीना मुनव्वरा जूं ज़ियारतूं मके पाक जूं ज़ियारतूं जन दोस्तनि पढ़ियो आहे उन्हनि मूंखे ईअं ॿुधायो आहे साईं ईअं पढ़ूं था किताब ॼणो असां तव्हां सां गॾु मदीनो घुमूं था पिया ॿियो ख़ुशख़बरी इहा त हिन ते उम्रे शरीफ़ जी टिकेट आहे छो त मुंहिंजो मक़सदु को पैसो कमाइण न आहे हिन किताब लिखण या इशाअत करण जो मक़सदु आहे महबूब जो पैगाम तव्हां ताईं पहुचे हिन किताब जी क़ीमत मंझूं तव्हांजे लाइ उहा इनामी स्कीम रखी आहे जो जंहिंजो पुखो निकितो 24 रबीउल अव्वल सालानो उर्स मुबारक थींदो उन उर्स मुबारक ते कुर अंदाज़ी थींदी जेके हिन किताब ख़रीद कयो टोकन भरियो पोइ जंहिंजो पुखो निकितो इंशाअल्लाह उनखे मुफ़्त में उम्रे जी टिकेट मिलंदी दोस्तनि खे ॾे त खणी वञनि इहो छपजी वियो सुभाणे ॿियो ही हिकिड़ो नंढड़ो किताब आहे कसीदतुल करम मदीना मुनव्वरा में मस्जिद नबवी शरीफ ते दीवार ते महबूबन करीमन जा पाक नाला लिखियल आहिनि 200 खां मथे उहे नाला हिन वकील लिखिया वरी उनखे शेरनि में लिखियो आहे शेरनि में हिकिड़ी मुनाजात जी सूरत में महबूबन जा उहे नाला लिखिया आहिनि ही किताब इंशाअल्लाह सुभाणे अची वेंदो छपजे पियो प्रेस में आहे सुभाणे अची वेंदो इंशाअल्लाह ये किताब वठो पढ़ो ॿियनि खे ॿुधायो अल्लाह राज़ी मदीने वारो साईं राज़ी थिए रब करीम मुंहिंजो चवण तव्हां असांजो ॿुधण पंहिंजी बारगाह में क़बूल मंज़ूर फरमाए इंशाअल्लाह सुबुह जो मजलिस थींदी ऐं ज़िक्र जी सम्झाणी बि सुबुह जो थींदी ऐं आख़िरी दुआ बि सुबुह जो थींदी उन में शरीक थी पोइ तव्हांखे इजाज़त रब करीम इंशाअल्लाह असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए ये किताब हिते स्टेज ते रखो जंहिंखे वठण आयो अची वठे اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين رب اغفر وارحم وأنت خير الراحمين وانصرنا اللهم أنت خير الناصرين واحفظنا وأنت خير الحافظين يا رب بالمصطفى بلغ مقاصدنا واغفر لنا ما مضى يا واسع الكرم اللهم حبب إلينا الإيمان وزينه في قلوبنا وكره إلينا الكفر والفسوق والعصيان وجعلنا من الراشدين اللهم اجعلنا من الراشدين اللهم اجعلنا من عبادك الصالحين المخلصين या अल्लाह हिन सारी जमात ते राज़ी थी करबला जे शहीदन जो वास्तो थई ए मुंहिंजा मौला पंहिंजे प्यारे नबी जे पाक ज़ुर्रियत अहले बैत अतहार जे सदके ए मुंहिंजा मौला करबला जे शहीदन जे सदके हिन जमात ते राज़ी थी
सभिनी जे दिलुनि जो जायज़ मुरादूं पूरियूं फरमा। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाह, बीमारनि खे शिफ़ा नसीब कर, दर्दमंदनि जा दर्द दूर कर, साइलनि जा सुवाल पूरा कर, मुश्किल ज़दनि जो मुश्किलातूं माफ़ फरमा, हाजतमंदनि जो हाजतूं रवा फरमा। ए मुंहिंजा मालिक करीम, ए मुंहिंजा मालिक मेहरबान, हिन पूरे मजमे ते पंहिंजूं रहमतूं बरकतूं नाज़िल कर। तुंहिंजा बाना, तुंहिंजूं बानियूं जेकी दिल में उमेदूं खणी आया आहिनि, सभिनी जे दिलनि जूं मुरादूं पूरियूं कर। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाह, दर्द वारनि जा दर्द लाह, मुश्किल ज़दनि जूं मुश्किलातूं माफ़ कर, बेरोज़गारनि खे हलाल रोज़गार अता कर, तंग दस्तनि जूं तंगियूं दूर फरमा, कुशादो रिज़्क़ रोज़ीनो अता फरमा। रे औलादनि खे सालिह औलाद ॾे, छड़नि खे फर्मा बरदार घर वारियूं ॾे। या अल्लाह, जिन जो औलाद बेफरमान आहे, उन्हनि जे औलादनि खे फर्मा बरदार अखियुनि जो ठार बना। या अल्लाह, असांजे औलादनि खे नेक ऐं सालिह बना। मुंहिंजा करीम रब, हिन आस्ताने खे क़यामत ताईं आबाद फरमा। मुंहिंजा मौला, हिन मस्जिद शरीफ़ जी तामीर मुकम्मल करे ॾे। हे मुंहिंजा मौला, तुंहिंजा खज़ाना भरपूर आहिनि, हिन मस्जिद शरीफ़ जी के पाए तकमील ते पहुचाए ॾे। हे मुंहिंजा मौला, तूं ग़ैबी मदद ऐं नुसरत फरमा। पंहिंजे घर खे तूं आबाद कर, पंहिंजे घर खे तूं मुंहिंजा मौला तामीर मुकम्मल फरमाए ॾे। पंहिंजे हबीब जे सदके असांजा हथड़ा ख़ाली न मोटा। हे मुंहिंजा मौला, मुंहिंजे मुर्शिदनि करीमनि जे दरजात खे मज़ीद बुलंदियूं अता फरमा। तूं वटि जेको आला खां आला मक़ाम बरज़ख जो आहे, मुंहिंजा मौला, मुंहिंजे मुर्शिदनि करीमनि खे, मुंहिंजे वालिद गिरामी खे उन मक़ाम ते फ़ाइज़ फरमा। मुंहिंजे अमड़ खे सिहत नसीब कर, मुंहिंजे अमड़ खे तंदुरुस्ती नसीब फरमा। मुंहिंजा मौला, हिन पूरे मजमे ते पंहिंजूं रहमतूं बरकतूं इनायतूं नसीब फरमा। या अल्लाह, जिन जा अज़ीज़ अक़रबा फौत थी विया, मुंहिंजा मौला, उन्हनि खे जन्नत में जायूं ॾे। जिन जा अज़ीज़ अकारिब बीमार आहिनि, उन्हनि खे शिफ़ा नसीब कर। हुज़ूर जा उम्मती जिते रहनि था, तन सभिनी ते राज़ी थी। असांजे वतन पाकिस्तान जी तूं मदद फरमा। या अल्लाह, हुज़ूर जी सारी उम्मत ते लुत्फ़ो करम कर। पंहिंजे हबीब जे सदके करबला जे शहीदनि जो वास्तो थी, हुज़ूर जे अहल बैत अतहार जे सदके, सहाबा किराम जे सदके, हिन सारी जमात ते राज़ी थी। सभिनी जे दिलनि जूं मुरादूं पूरियूं कर। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। आमीन आमीन। नस्तगीथु बिरहमतिक या अरहमर राहिमीन।